ओकर असन देवता नहीं हे, बड़ विचित्र देवता हे। एक तो मान गे भोला, अउ क्रोध होगे नहीं, जगह जगह गोला गिराथे। भोला कहे ले वो भोलेनाथ नहीं हे, वो बिगड़ गे नहीं, तब वो गुस्सा करे नहीं लागे, दू घाव नाचही, एको ठन पृथ्वी नहीं बाँचे। त गा, घूमता न न न न करिस अउ दू घाव पटकिस नहीं, भोंगरा हो जाथे धरती। सब देवता प्रगट हो जाथे, नहीं, तिही फर्स्ट हस भैया। अउ कोन डांसर हे तोर ले बड़े? हे नी? ते फर्स्ट आगे, तोर पाँव परत हन, नाच ल बंद कर। दूसरा नाचही ती नहीं, हे नी? वो फर्रा स नी फूटे, टाई स नी फूटे, अउ वो नाचथे त धरती फूट जाही। तिही छ नी रबे, काला नी नायक बन देते। ओकर उसने नचइया दादा। त जतका डांसर हे, ते मन नटराज के फोटो राखथे नी, वो शिव जी तो हे, अउ कोन हे? हाँ, अतका पन नीते वाला हे, भोरहा मत रबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण कथे, हाँ, पार्वती के, हाँ, जीवन में संकट आहे वो, अब मोला बलात हे, अइसे किही त जाबे मालिक, मोला जाए नी लागे, मोर मन ह जही। तब तोर मन कोन हे? नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान विष्णु के मन हे नारद ह। नारद जे कहि दिस ते रद नी होय, ओकरे नाम नारद। अउ उही ल देख के मोबाइल बने, सब्बो झन कर मोबाइल हे अउ सब्बो झन टांगही, हमरो मन करे, तुमन हमन ला टांगाव, हमन तुमन ला टांगथन, तहन हो जही कथा। उही तो बात हे दाई हो, कम से कम वो झंझट ला छोड़। ये जब ले टीवी आइस ना, टीवी, सब डोकरी बिगड़ गे गा। तोला नहीं कहा दाई, वो हमा गाँव डोकरी मन ला कहा, वो सुकुरदुम हो जात। जब ले टीवी आहे नहीं, सब डोकरी बिगड़ गे, अउ जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़त। ये दुख के कारण। वो टीवी मोड़ा दे हे डोकरी दई ह। डोकरा बबा कहाथे, "चल ना वो भात देबे, रहो ना, एक भाग बाँचे हे।" काय ह? "साथिया साथ निभाना" कथे। त डोकरा निभाही तो टीवी निभाही कथे। वइसे, अउ जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़ गे। घर वाला ल खाय ल दे दिस, जवान बहू मोबाइल धर के छत में चघ गे। मइके फोन करत हे, "हेलो, क्या सब्जी है?" अउ ये चिल्लात हे, "दार देना।" वो भिखमंगा हे वो जी, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली। समय में फोन करव, अउ अभी आहो तो झंझट ल छोड़ो। ये ओकरेच बर खड़े करे हमें ला। ले ओकरेच मन में फोकस कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद ल कहे लगे, नारद कथे, "काय प्रभु?" "जा, रावण ह पार्वती मैया लंका ले जाथे, त कृपा कर दे, छोड़ा दे रे भाई।" कथे, "जो आज्ञा प्रभु।" तोरे आज्ञा के पालन करे बर तो मैं साधु बने हों गा। तब तो नारद जी बीना धरे हे, एती रावण जात हे महल ल धर के, ओती ले नारद चले आए लग गे दादा। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। ओ हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे रामा। नारद मुनि चले आवत हे रामा। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। नारायण नारायण। नारद ला देखिस त प्रणाम करे लगे रावण, हे नी? हाँ, प्रणाम देव ऋषि। कथे, "कहाँ से आत हस रावण?" अब ये का हे? अरे, एकरे तो उद्घाटन में गे रहे हों। कहाँ? कैलाश पर्वत, शिव जी घर। अरे, त हमन ला नेवता नहीं? नहीं, बस हमन हमीच में हमी रहे हैं, हमें रहे हों जजमान जजमानी, बस। कइसे? अइसे किहिस गा। त का होगे? उद्घाटन रहिस ना ये महल के। तैला अब ब्राह्मण दक्षिणा महल ला दे दिस, अब भुर्ची दक्षिणा पार्वती ल दे दिस। नारद कथे, लबरा गतर के। अपन के घरवाली ल कोनो ह भुर्ची दक्षिणा, वा दे हे गा। दे हे किही तब तो नारद कथे, वो ह नकली पार्वती होही कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नकली पार्वती होही। नारद जे कहि दिस ते रद नहीं होय दादा। रावण के माइंड घूम गे। वो तो वहाँ गांठ जोर रही तेला हेरे रिहिस गा, त नकली सन नहीं गांठ जोरे। नकली हे तेकर सन नहीं जोड़ सकी गांठ ला। तो दे दिस ओ। कइसे? शंकर जी अतका भोला झलोक नहीं हे जी कि अपन घरवाली ल वहाँ भुर्ची दक्षिणा दे दिही वा। रावण के माइंड खराब होगे गा। सोच लिस रावण ह, कथे, असली अउ नकली में का अंतर हे किहिस ओ। असली पार्वती अउ नकली पार्वती में का अंतर हे किहिस नी। नारद कथे, हाँ, अब गेर में उतर गे दोकहा किहिस ओ। अउ कहाँ के नकली पार्वती गा? वो तो एके ठन। लेकिन बचाना हे तब कइसे करबे? कइसे? नकली अउ असली पार्वती में अंतर कथस रावण, अउ चिल्लाय, भैरा हे कहे सही। काबर? वो भीतरी में बइठे ते सुनही, त तो बाँचही ओहा। नारद के आवाज सुनिस त तो पार्वती रोत रहय ते कान ल टेर दिस, बस, इहिच मोला बचाही दाई। कहे लग गे, असली पार्वती अउ नकली पार्वती म अंतर कथस रावण? कथे, हव, सुन, असली पार्वती होही नी, त जहां बइठे होही तिहां कहर कहर महर महर, शीतल मंद सुगंध हवा चलत होही। काबर माता ए, अउ नकली होही त नाक दे नी जाय, भक ले बस्साही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब डुप्लीकेट हे, डुप्लीकेट। कइसे? हाँ, ये बात हे दादा। पार्वती कथे, बस, इसने महकत रही त मोला लेग जाही दादा। कइसे? तब कइसे करंव? अतका दुर्गंध भर दिस उहां। हाँ, पार्वती वो तो मायावी माता ए, हाथ ले अइसे करिस, एक दो त्री, 50 डोमरी कहे कइसे। त गा, दुर्गंध भर गे, रावण कथे, देख लेथंव, खोलिस कपाट ला, टें कहे कइसे। उसने बात हे लकड़ी वाला कपाट ह, टें कथे। अउ टीपा वाला तीन किसम के, चीं पों भड़ांग कथे। टीपा वाला हमर जंगल राज ए, अउ उधर कीर्तन में गे रहन गा। हाँ, रात के कीर्तन होय त बिहनिया चाहा पी बर बलइन, चल महाराज हमरो घर चाहा पी लेते हो। अउ चल भई, अब गेन, ये मन खुसर गे, मैं जात रहेंव ततकी जुवार टीपा खइरपा देवा गे। आ न महाराज कथे, रहा ना, सेन बोर्ड ला पढ़न दे। त टीपा के कपाट में लिख दे रहय वो घर वाला पालिश में, का लिखा हे? मैं टीपा का कपाट हूँ, लिखा हे। मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ, कहिके लिखा। एक घांव पढ़े त महूं नी समझेंव, काबर? टीपा त अपने बारे में लिखवा हे। मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ, कहिके लिखा रहय। अउ सही में आ न महाराज कहिस त खुसरेंव, अउ खुसरे बर पेलेंव अइसे, पहिली पेलेंव ते चीं करिस, अउ दबाएंव ते पों, छोड़ देंव भड़ांग, ए ददा रे। मैं उ दिन जानेंव टीपा के तीन किसम के बात हे कहे, अउ लकड़ी वाला एके घांव हे, टें कथे अइसे। हे नी? खोलिस कपाट ला, जइसे कपाट खुलिस हे भक्क ले बस्साइस गा। चल, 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 बस्सौला तोला लंका लेके कइसे करहूं मैं? हे? अच्छा होगे नारद जी बता दिस ते। चल, चल। आर्डर तो मिल गे, अब ओला लेगत रह, दान दे रहते। चल निकल, तोला नी लेगंव लंका। अवसर मिल गे, पार्वती उतर गे, अउ उतरिस अउ भतका डहर खुसर गे गा। रावण कथे, बने करे ददा, एला लेगते त मंदोदरी बखान डारतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भरे भूची दक्षिणा ल ठगिस ते ठगिस। कइसे? महल तो मोला मिल गे, उही सोन के महल हे, ओकर बबा घर ले पातिस रावण। पार्वती अपन बर बनाय रिहिस। अउ लंका म वर्णन हे, लंका जाथे हनुमान जी हे ना, तब तुलसीदास जी लिखे हे रामायण में, मंदिर मंदिर प्रतिकर सोधा, अउ देखे जहाँ तहाँ अगनित जोधा। त देवी देवता अपन बर बनवाय रही, त मंदिरे ल बनोही का? कइसे? पार्वती अपन बर बनवाय रिहिस, एकर सेती वो मंदिर के आकार रिहिस। ओला रावण ह कथा पढ़ के मांग के लेगे, अपन थोरे बनवाय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सोन के लंका भगवान, हाँ, शिव जी के दरबार से लेगे रिहिस ओला, हाँ, लंका सोन के होगे। पार्वती के मन क्रोध होगे, अरे दुष्ट रावण, हे नी, ते हा कथा पढ़ के, पुरोहिती करके दूसरा के अनहित करे, हे नी, मैं बनवाय रहेंव ते मोर इच्छा ल टोर के ते लेगे, जा ओ घर में तोला कभी शांति नी मिले। अब मोर श्राप हे, एक दिन ओला मैं लेसहूं कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन मैं ही लेसहूं ओला। ये त दरिद्री के धन ह काम आथे? नी आय। तोर किस्मत के नइ हे, दूसरा के चीज ल हड़पबे त वो बनही का? रावण ल वो दिन ले सोन के लंका जरूर बन गे महल, लेकिन शांति नी मिलिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन हर हट कट कट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भले छितका कुरिया म रह ददा, भले खदर के छानी हो, लेकिन उहां शांति हो, लक्ष्मी के निवास हो, पति अउ पत्नी म प्रेम हो। कइसे? हाँ, अउ कोई बात ल कहीं कहाथे तेला इनकार मत करे करा। पति कहाथे त ओकरो बात ल मान, पत्नी कहाथे त ओकरो बात ल मान, सही बात ल नानचन लइका बोलथे, वहू बात ल मानव। कई झन बेटी माई मन ह, ये दे ल कर दान ना बेटी, नी करन। हम इच्छा करत हन, या, वो तोर सिखोथे, अगले जाबे त उसने तोला करना पड़ही तोर ससुरार में। मइके अउ ससुरार में अंतर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया निकल गे नारद, हे नी, कर रोय लग गे पार्वती ह, नारद, मैं शिव जी बिना नी रह सकंव, जनम जनम तेरा गरह मारी, अउ बरंव शंभु नहीं तो रहंव कुंवारी। मैं शादी हों केवल शंकर जी बर हों, अब वो नी होतिस त कुंवारी रह जातेंव। अब मैं कहाँ जांव? तब तो कहे लगे, तुमन ला त मैं मिला दूहूं, तुमन ला का हे कि तुमन ला राजीनामा करवा दूहूं। नारद हे, संत हे ना, अउ संत ह मिलाय के काम करथे, कोनो टोरे काम नी करे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर नारद जी आघू चलत हे, पार्वती पाछू, कैलाश पहुंचे लग गे। जय कैलाशी। भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं सरना तिहारी हो, हम हैं सरना तिहारी, तिहारी, हम हैं सरना तिहारी। हम हैं सरना तिहारी हो, हम हैं सरना तिहारी, तिहारी, हम हैं सरना तिहारी। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाश। ऐसे बजा। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शिव जी आंखी मूंदे हे, हर हर महादेव कथे, खुश रहो। नारद कहा, नारद घुस दिस, पार्वती ल कथे, कर डंडा सरन सूत जा किहिस। खुश रहो, मनोकामना पूर्ण हो। आंखी ला तो उघार, मूंदेच रथस। बट ले आंखी ल उघार के देखथे, तरी म पार्वती, या, ते कइसे आगे? कथे, वो कइसनो आय, आय तो हे। मैं दान दे रहे हंव, कथे, वो दाने देवइया नी राखही, तेला का करही बिचारी। कइसे? अउ आय हे सरन, अउ ते कहे तोर मनोकामना पूर्ण हो कहिके, त एकर इच्छा हे महाराज तोरे संग जीवन बिताय के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गए सरन प्रभु राखिहैं सब अपराध विसार। अब कइसे करबे, हो गे अपराध, अब क्षमा कर दे। कहे लगे, देख पार्वती, मोर कर कहीं चीज के फरमाइश करबे नहीं, त वो चीज हमला पसंद नहीं। जोन हे तिही म जीना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहिली के नारी मन शरणागति रहिस। कइसे? पहिली के नारी मन शरणागति। भगवान कन्हैया के 16,108 पटरानी। अउ सब शरणागति, जइसे हे तइसने जीवन बिताइन। अब के नारी मन फरमाइश में जियत हे। हर हफ्ता शॉपिंग, हर तिहार बर लुगरा। तोर बर भले मत ले, हमर बर ले, तमाशा झन कर। त गा, हाँ? अउ छोकरा मन घलोक आदत पार डारे हे उसने। हर तिहार बर लुगरा, पहिली एक ठन लुगरा म समय बिताय, हे नी? डोकरी ढाकरी मन, डोकरी मन कर वहाँ संदूक संदूक लुगरा। अउ छोकरी मन के बाते छोड़ दे, बहू बेटी के, वो सोफा सेट ह नी धरत। त गा, हर तिहार बर लुगरा, मोर बर ले देते राजा, अइसे कहिके। वो लेवईदार ही हो। हाँ, अब हम मन टकराहा करत हन, पिताजी मन, सब कहाँचो जात ह, तिही डहर ले लानत ह सब। अच्छा बात हे, लानना चाहिए। हाँ, अभी एक ठन अउ गाना चलत हे। मोर जान बर पाउडर लेना हे जी, ओठ के लाली। समझ गए हो का? हाँ बाबा, हो गए हो, ते समझ गए हो का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर चीज के फरमाइश करत हे, माता मन लक्ष्मी के स्वरूप आओ। अउ माता मन ला रोज श्रृंगार करना चाहिए। कइसे? अपन अपन घर के सब लक्ष्मी हो, बाहाँ भर चूड़ी, मांग भर सिंदूर, बिंदिया, अच्छा कपड़ा, स्वच्छ कपड़ा पहिर, कीमती के सवाल नहीं भाई, स्वच्छ होना चाहिए। भले 30 रुपया के साड़ी हो, एक झन माता ल दे देबे, अइसे पहिर दिही त मर्यादा। अब एक झन ल 4000 के लुगरा ल दे दे, वहाँ गोबर फेंके ल जात हो कइसे? अब वो तरीका च नहीं, तब कइसे करबे? कई झन माता मन ला वो मुड़े कान नी उसरे कोरे बर, अरे मुड़ कान ला नी कोर डारते हो, कथे काला बहिनी लइका मार, तोरे च लइका हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखाव, समझाव, परिवार ला बढ़िया बनाव, शिक्षित बनाव, कम से कम वो हा कमैया धमैया कमा सके। हम तो पढ़त पढ़त कमाए, अब आज ले कमात हन, काबर नी कमाबो? हमर खेत खार ला कोन दूसरा चल दिही का कमाए? तो फेर मुँह बांध देबे का? बनिहार के भरोसा करबे त गए गा। हव, हम आज भी खाली रबो, एक दिन नहीं, बिल्कुल अड़े रबो हम खेत। अउ कहीं कुछु कर दे, अउ नहीं ते को कनी मेड़े पाल ल छोल दे। हफरा थोपरा दे, बासी ल जीत आ जाही। कहाँ गे रहे? कथे, खेत में मेड़ छोलत रहे तो नी दिखत रहिस। अधिकार होथे नहीं भाई, काम करत हन, अपन घर ला अपने जान दे, दूसरा तो कोई मतलब नहीं आदमी ला, कोढ़िया हो गे। 1 रुपया में चाउर मिलत हे, आज गौंटिया मन ह मुड़ी ल धर के रोवत हे, "चल ना रे भैया," कथे, "ते हमर घर चल, हमन नी दही त हम तुहर में जाबो," कथे। ता वो भले कहाँचो घरो में नी जाए, ऊंचो नी जाए, जवाब दे बर हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन मत हो, हम लइका मन, लोग लइका मन शराबी हो गे, जुआरी हो गे, नशाबाज हो गे, काबर फोकट के पैसा मिल जात। पहिली हमन फीस पटाए बर कमाए ल जान, कापी पुस्तक ले बर गर्मी में पढ़े के जान, पढ़े के दिन के आत ले हम कमा डारन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसने ठंडा के दिन में 35 रुपया में साइकिल लकड़ी बेच देंव मैं। 10 के बजत ले 70 रुपये मोर जेब में आ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब मैं बचपन से ये आत हे मोर का लक्ष्मी, मेहनत नहीं करबे थोरे मिलही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठवीं पढ़त रहेन, माता पिता बीत गे, है नी? अब कइसे करबो? त पढ़ना झलोक हे, कमाना झलोक हे। अब मैं कमाहूँ त छोटे भाई नहीं पढ़े सके, त ते पढ़, मैं जात हूँ कमाए ला। कइसे? हॉस्पिटल मन में लेबर काम करन, तोर उम्र कम हे रे भैया, भीतरी डहर कमाबे। उही डहर कमान। आज वो हॉस्पिटल के उद्घाटन मन में कहीं कुछु में फंक्शन होथे, तेमे कार्यक्रम देल जाथन। एक दिन इही म कमाए रहेंव भगवान, आज इहिंचे कार्यक्रम देला। जे होटल मन में मैं लकड़ी बेचे हंव, ते वो सेठ मन हाथ जोड़थे, "आज आव, आव महाराज, चाय पी लेव।" जे होटल में मैं लकड़ी बेचे हंव 35 रुपया में, वो मन आज हाथ जोड़ के स्वागत करत हे। काबर? करम बनिस तब तो, नइ त आज ले जीवन में उच करत रहते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे अतीत ला भुला जाथे नहीं, अपन अतीत ला, वो जीवन में विकास नहीं कर सकय। गरीबी ल भोगे हे त ओला ते अमल कर, हे भगवान, मैं कइसे रहे हंव, तेला कहाँ बढ़ा दे, ये तोरे कृपा हे। तब तो लगे रही लगन में, हे नी? अउ ओला भुला गे त फेर कोई मतलब नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला जीवन में याद करते रहो कि मैं कइसे रहे हंव, तेला कइसे बना दिस ओ। प्रेम से बोल दो राधा कृष्ण भगवान की जय। जीवन हे तेरे हवाले मुरलिया वाले। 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 ओ मुरलिया वाले। ओ मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। जीवन हे तेरे हवाले मुरलिया वाले। जीवन हे तेरे हवाले मुरलिया वाले। हम कठपुतली हैं तेरे हाथों के। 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 चाहे जैसा नचा ले मुरलिया वाले। चाहे जैसा नचा ले मुरलिया वाले। जीवन हे तेरे हवाले मुरलिया वाले। जीवन हे तेरे हवाले मुरलिया वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया शिव जी के शरणागति होगे। अब ते जइसे राखबे तइसने रहूं महाराज, बर के छइहां म राखबे, हम उहेंचे जीवन बिता देबोन दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, कइसे? हाँ, त गंगा सन में झगरा हो रहा हे वो। कइसे? मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूँ त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। ए, वहू माने सफल कर देते प्रभु। ते गंगा सन ला चैलेंज दे दे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त किलपत कर देते, महूं मरही हूं तेला अमर बना देते। कइसे? तब कहे लगे, "ए कन नी बने, इहां सांप हे, बइला हे, बघवा हे, हे नी? सांप अमर हो जाही, जेला पही तेला वो चाबही। मरहीच नहीं त जेला पही नी धमकही नहीं हुआ।" कइसे? बघवा अमर होगे, जेला पही तेला वो हटक दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भगवान शिव जी कहे लगे, "तोला अमर होना हे ना? हाँ, त राम कथा सुने लागही तोला, अमर कथा, इही त अमर कथा हे। अउ कहाँ के राम अमर कथा?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कहाँ? चल माउंट एवरेस्ट में की बड़े जान बरगद के रूख हे, उही कर बइठ गे। शिव जी ऊपर में बइठिस अउ खाल्हे में पार्वती बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार चिरई मन कलोर करिन गा, चिरई मन कथे, "अरे, चिरई मन ल खेदना पड़ही।" त बर रूख में रहय खोर्रा, अउ खोर्रा में मिट्ठू तीन ठन अंडा पारे रहय, त दू ठन अंडा पीला निकले हे, एक ठन अंडा घोलहा होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जइसे डमरू बजाइस हे शिव जी महाराज, सब चिरई उड़ाय लग गे। अरे चलो रे, शिव जी के संदेश हे, भागो एकर ले। त वो मिट्ठू अपन पीला मन ल धरिस अउ उड़ा गे। अब घोलहा अंडा कहाँ उड़ही, खराब होगे ते। ओ खोर्रा में परे हे गा। अउ सबो चिरई उड़ाइस ना, तब शिव जी कहे लगे, "पार्वती, ध्यान लगा कथा सुनबे।" कथे, "हव स्वामी।" शिव जी कहे लगे, "ये अमर कथा हे, ध्यान लगा के सुनबे।" कथे, "हव प्रभु।" शिव जी आंखी मूंदे हे, कथा बोलथे, मनु अउ शतरूपा रहिन, तिही मन तपस्या करिन भगवान ल पाय बर। उही मन ह दशरथ अउ कौशल्या बनिन, अउ ओकरे घर में राम जी का अवतार होही। "हव स्वामी, हव नाथ," अइसे कहाथे। कइसे? अउ कथा सुनत हे, शिव जी आंखी मूंद के कथा बोलथे, हे नी? कलजुग के दू झन दूत आ गे, एक झन के नाम ओंघासी अउ एक झन के नाम जमहासी। ये पक्का दूत हे, जेकर कथा होथे ओकर भेजथे, "जाव त रे, बड़ भारी वहाँ मोहंदी पाट में कथा होथे, हे नी?" हाँ, जमहासी पहिली आथे, अइसे कहे, तहन ओंघासी गरी फेंकथे, "चल थोर खटिया के ढेकना बलात हे," हे नी? वो टूंग ले उठी अउ रेंगही वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के नींद पर गे, आंखी मूंद के घलो कथा बोले के नहीं होय। शिव जी असन धोखा खा गे, हमर का ठिकाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे सेती मैं बंदना ज्ञान मूंदथों तहन उघार देथों, बैठइया कोई ठिकाना नहीं दादा। त पार्वती के नींद पर गे, शिव जी कथा बोलथे, राम के अवतार होही, धर्म की स्थापना होही। "हव स्वामी, हव नाथ," कहिके लठर गे, नींद ह पर गे, अउ नींद परही ते हुंकारू दिही। तुमन सुते सुते कथो का काली मुनगा रांधबो कहिके। अब सुत गे हे ते काला बोलही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नींद पर गे पार्वती के, अउ पार्वती के नींद परी त कथा चलत हे, अउ अमर कथा हे जी, कथा चलत रहे निरंतर, शिव जी बोलत हे नहीं, त का हो गे? वो घोलहा अंडा में जीव पर गे। त गा, घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 अंडा ला फोर के निकल गे। अंडा ला फोर के निकल गे। रामे कथा सुन लागे, सुन लागे। जय हो। घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 राम कथा ल देखो, राम कथा सुन के जीव नी परे नी, ते घोलहा अंडा में जीव पर गे, अंडा ल फोर के मिट्ठू निकल गे। ये दे, अब हमर गांव लाने न, इहां कहां खोजत रहते। जोरदार मिट्ठू अंडा ल फोर के निकलिस अउ तरी ल देखथे त शंकर जी कथा बोलत हे, माता पार्वती के नींद पर गे हे। कथे, हे भगवान, अतका बड़ शिव जी कथा बोलत हे अउ दाई के नींद पर गे हे, तब कइसे करंव? मैं हुंकारू दे देथंव, किहिस मिट्ठू। शिव जी कथा बोलत हे, विप्र धेनु सुर संत हित, अउ लीन मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। पार्वती, राम के अवतार संत महात्मा विप्र, हे नी, इंकरे मन के सहायता करे बर अवतार लेथे। तब पार्वती होतिस त स्वामी कतिस, ये का कहाथे? हव दादा, अइसे किहिस हे। हे नी? ईश्वर अंश जीव अविनाशी, अउ चेतन अमल सहज सुख राशि। ये जतका जीव अंश ते शिव के अंश। तब ददा नी कही, वो जगत पिता हे वो, पार्वती जगत माता। हव ददा, फेर शिव जी बोले, त हव ददा, तीन चार घांव ददा ददा किहिस नी, शंकर जी कथे, ददा कहोइया कोन हे ददा? हे नी, दार में काला बरी मसाला हे। अउ आंखी ल उघार के देखथे, पार्वती के नींद पर गे हे। ए पार्वती के, आई, हमर नींद पर गे रही दई किहिस वो। वो दिन के शब्द हे, आई शब्द। कहीं होथे त माता मन उसने कथे, आई कथा सुने ल गे रहे, आई हम तो नी गेन दई। आई कथे त हम दई कथे, जोड़ी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये घोलहा अंडा म जीव पर गे, रहा चुपे रह, तोर सेती दूसरा जीव अमर हो गे। ध्यान लगा, कथा सुनना चाहिए, नींद पर गे, अउ तोर सेती दूसरा हुंकारू देथे। चुप, पता लगान दे कहाँ हे तेला। पार्वती, धर्म की स्थापना करे बर राम के अवतार होही, त एकर तो आदत रहे मिट्ठू के, हव ददा, अइसे किहिस, अउ हव ददा किहिस, कथे बस इही रुख में। हे नी? तब पिनाक त्रिशूल ला आज्ञा दे लग गे शंकर जी। पिनाक त्रिशूला, पिनाक त्रिशूल, अउ तोरा चले आना, तोरा चले आना। तुरत आकर, तुरत आकर, प्राण हर लाना, प्राण हर लाना। तुरत आकर, तुरत आकर, प्राण हर लाना, प्राण हर लाना। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिनाक त्रिशूल ला आज्ञा दिस रे, पिनाक त्रिशूल। त शिव जी त्रिशूल का के? सोन के, चांदी के, तांबा के, लोहा के, के लकड़ी के? हाँ, शिव जी त्रिशूल हे। का के हे कथे? एक झन किही तहन तमे तमे का। का के त्रिशूल हे वो? शिव जी के त्रिशूल ना तो सोन के, ना तो चांदी के, ना तांबा के, ना लोहा के, ना लकड़ी के, त का के? मइनसे हाड़ा के त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। शिव जी के त्रिशूल बने हे ना, त दधीचि के महात्मा के हाड़ा के बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका देवी देवता हथियार धरत हे, वो सब काकर ए? दधीचि के हाड़ा से बने, अपन शरीर ल दान कर दिस वो। ये भागवत कथा के प्रसंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन शरीर ल दान करिस तब विश्वकर्मा ओकर हथियार बनाइस, ओमे अतका पावर हे, तपस्वी पुरुष हे ना। मैं काली बता रहे हों का, परम दिन, कि आदमी के हाड़ा बड़ काम आथे कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। संत अपन हाड़ा ल दान कर दिस। हाँ, अब हाड़ा ल दान करिस, काबर? काबर हाड़ा से बने रहिस हे? देवता अउ दानव म लड़ई होइस, त देवता मन हार गे, त सब्बो अपन अस्त्र शस्त्र ला दधीचि के आश्रम में राख दिन। अउ रात के जानिन अस्त्र शस्त्र मन उहाँ हे कहिके नी, त राक्षस मन आक्रमण करिन उहाँ। दधीचि कथे, "अरे, ये अस्त्र ल ओमन पा जाही, देवता मन बिन मारे के मारे मर जाही, त कइसे करव? एला शक्तिहीन कर देथंव," किहिस। सब्बो ला अस्त्र मन ला चरण पखारिस दूध में, है नी, अउ सबके शक्ति ला वो दूध में खींचिस हो, अउ सब्बो ल पी दिस, जा, ओकर हाड़ा हाड़ा में पावर आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ वो लोहा के परे हे ते लेग जाव, का करहू? राक्षस मन लेगिन, अइसे हो जा कथे, काला होही, वो तो गए होगे। पावर ह दधीचि कर हे। देवता मन आइन, कहाँ हे शस्त्र? ओला त राक्षस मन लेग गे। ये बाबा, हमन मर जबो। नी मरव, तुंहर जतका शक्ति रहिस वो तलवार में, गदा में, धनुष में, सबके शक्ति में, दूध में मैं पी दे हों किहिस। तब कइसे करन महाराज, अब तोर कर ले कइसे निकालन? त एक काम करो, दुनिया कल्याण करे बर मैं अपन, है नी, हाँ, ये शरीर ला दान करत हंव। ब्रह्मांड में आत्मा ल चढ़ा दिस, शरीर के दान कर दिस, ओकरे हाड़ा ल फेर हथियार बनाइन देवता मन। बात समझ आइस? ओकरे त्रिशूल बने हे। हाँ, ओमे जीव पर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पिनाक त्रिशूल ल कथे, "रे त्रिशूल, काय?" ओ हव ददा कहत तेकर प्राण ल हर के नान। कथे, "हव प्रभु, बिना मारे नी छोड़ांव," किहिस। एला सुन डारिस, कोन हे ये? मिट्ठू। ए बाबा, मैं कहीं गलती नी करे हूँ, कथा में हुंकारू भर दे हूँ, अउ शिव जी मारे बर त्रिशूल भेजत हे, अब महाकाल मारही तेला कोन बचाही ददा? उड़ान लग गे मिट्ठू हा। अब ये त्रिशूल कुदात हे ओला, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना, तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों, तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों, तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? पिनाक त्रिशूल कुदाय लगिस नी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिनाक त्रिशूल कुदात हे, ये मिट्ठू उड़ात उड़ात चले जात रहय, प्रभु, मोर प्राण ल बचा देते। राखे राम ते लेगे कोन, अउ लेगे राम ते राखे कोन? जेला राम ह मारहूं कही तेला कोनो बचाए नहीं सके, अउ जेला, है नी, राम ह बचा दी तेला कोनो मारे नहीं सके। अउ महाकाल के त्रिशूल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उड़ते उड़ते चले जात रहय ता, कोनो खोर्रा म जहूं ते ध्वस्त कर दिही, कोनो डोंगरी म जहूं ते भसका दिही, कइसे करंव? त उड़त उड़त भगवान के आराधना करे लग गे वो। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। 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 रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कइसे उड़ते उड़ते जात रहय, रघु मतलब जीव अउ नाथ मतलब भगवान राम। ये उड़त उड़त ये मिट्ठू जात रहय ता व्यास नारायण के आश्रम पहुंच गे वो। व्यास नारायण, त व्यास कोन हे? विष्णु जी का अवतार हे, अउ अरनी लक्ष्मी का अवतार हे। व्यास नारायण माला जाप करत हे, अउ अरनी माता गंगा में स्नान करे ल गे हे। त गा, हाँ, ओम अर्घ देत रहय सूर्य देवता ला, ओम सूर्य देवताय नमः। अब गुरु बनाबे त गुरु मंत्र नहीं देथे वो, अउ ओम कबे त मुंह पोंडा हो जाथे। कइसे? ओम कहत रहय त उती ले उड़ात आथे मिट्ठू। ए कथे, "हे भगवान, एकरे गर्भ म खुसर जांव का?" कहत हे मिट्ठू। कइसे? तब वो तो अमर कथा सुने हे, गोल्हंड म जीव पर गे, ते नानमुन बात हे गा। अब वो जइसे सोचिस हे, त जइसे सोचबे न भगवान के, ते अनुसरण करके देखाव। जइसे हनुमान जी लंका गिस नी, त मसक समान रूप कपि धरई, मच्छर बरोबर बन गे वो। त ओकर मंतर नी पढ़िस वो, छोटे बन जांव कही। कइसे? होय सिद्धि साधी गौरीसा। बात समझ आथे? ते भगवान के चरण में रह, ते सोचबे ते काम हो जाही। अउ जे दिन ते सोचत हस, अउ काम होना शुरू हो गे ना, मतलब समझ जा भगवान तोर साथ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे सोचिस एकरे मुंह म खुसर जांव का कहिके, ये मिट्ठू के आकार अतका छोटे होगे, त गर्भ म खुसरिस नी, ते जेकर पेट म खुसरिस ते नी जानिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गर्भ म जाके बइठ गे मिट्ठू ह, पिनाक त्रिशूल आके खड़े होगे। ये मिट्ठू कथे, "ले न मिस्टर, ओतका जुवार ले त मर्डर करहूं कहत रहे, अब मर्डर करके बता।" त ये त्रिशूल कथे, "कतका जुवार नी निकलबे एकर पेट ले, चाहा पीही त निकलबे नी।" कइसे? गरम भात खाही त निकलबे नी। अइसे किहिस गा, ये मिट्ठू कहाथे, ते कहात होबे पिकरी खाय ल जाही कहिके। ये पिकरी खवइया नइ हों, इहां तो ठई चारा ठई पानी व्यवस्था कर दे हे भगवान। इहां भात साग मिलही, कहां पिकरी खाय ल जाबे? त गा, रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संस्कार ल बनाव, है नी? गर्भ म निवास होगे, माता पूजा करके आंख उघार के देखथे, पिनाक त्रिशूल। अरे, शिव जी के दरबार से कइसे आए महाराज? का कहा दाई, तोर पेट में मिट्ठू खुसर गे। टार दाई, नहीं खुसरे, हमर पेट में मिट्ठू कइसे खुसरही? अरे खुसरे हे वो, उही ल मारे बर मैं आए हंव कहा। अब खुसरे, कइसे खुसरही का मिट्ठू, वो का जाने भगवान की लीला हे। कइसे? भगवान की लीला ल समझे सकबे ते? नी सकस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ खुसरे होही त निकलबे करही कहिके रेंगाथे, अउ रेंगी तब वो त्रिशूल पीछू पीछू जात, अउ त ते कैलाश नी जात, कथे नी जांव वो मर्डर करे बिना किहिस। अब वो आश्रम में आगे, व्यास नारायण ला पांव परिस ओकर पत्नी हा, प्रणाम महाराज। अउ निहरी त पिनाक त्रिशूल देख डारिस। अरे शिव जी त्रिशूल, कइसे आए हो महाराज? का करंव, दाई पेट में मिट्ठू निंगे, अउ उही ल मारे बर शिव जी भेजे। सही वो? कथे, टार दाई, हम नी जानन, हमर पेट में खुसरही त नी जानबोन कहा। खुसरे हे वो, खुसरे, हम देखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बिजरात हे, कइसे मारबे कही, एको दिन निकलही तब तो मारहूं। अब व्यास नारायण कथे, अरे खुसरे हे त आहे, त आहे रे भाई, अब निकलही ते दिन अपन काम ल कर लेबे रे भाई, ले रे हेरा, दे दे। समय बीते लग गे, एक महीना होइस नी, मिट्ठू हा तन ल त्याग दिस, अउ मनुष्य योनि धारण करत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनुष्य योनि धारण करत हे, मिट्ठू तन ल त्याग दिस। हाँ, अब मनुष्य योनि बनत हे, एक महीना, दू महीना, आई, ये कइसे हे दाई? गर्भवती होगे। कोन? अरनी माता। अउ गर्भवती होइस ते अब व्यास नारायण खुश होगे, अरे मोरो घर में पुत्र का आगमन होही। कइसे? हाँ, सब ले इच्छा हे पुत्र परिवार के। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अउ गर्भवती हे अरनी मैया, तब हाँ, भगवत कथा श्रवण करत हे, वेद के पाठन करत हे, यज्ञ हवन करत हे, तब तो लइका ज्ञानवान बनही। गर्भवती हो ना, ते माता मन बिल्कुल कथा भागवत सुनाव, धर्म काम में मन लगा, भगवान के सुंदर सुंदर रूप ल देख, कृष्ण ल देखबे त उसने लइका आही, राम ल देखबे त उसने आही, राधा ल देखबे त उसने बेटी आही। कइसे? अउ टीवी देखबे त अमरीश पुरी आही। अब गुंडा मन ल देखबे त कइसे करबे? ए, साफ कर दूंगा, क्या समझ? या, अउ उसने ल देखबे त टूरा घलोक उसने होही। कई झन लइका मन रथे उसने, भका भक कोनो ल दे देथे। ई टूरा कहाँ कहाँ मोर पेट में आ गया, जेला पाथे तेला लतियाथे, कथे, हाँ, तहूँ देखे हस उसने, ढिसुम ढासम आ कहिके ला। अउ तोरो टूरा ढिसत हे। अब संस्कार ह गर्भ से बनथे। कइसे? मुड़ी ला डोलाव, पथरा हो, सुकुरदुम हो जाथो। कई झन मन तो अउ हमन अउ काला हो, हमर तो छुट्टी हो गे हे का। नाती नतरा त हावे, बहू बेटी तही, ओला बताहू, संस्कार ल बनाव, है नी? सबले पहिली गुरु कोन हे? माता। दूसरा गुरु पिता, तीसरा गुरु ओ अनार के आ कथे ते। लइका गर्भ से बनथे, कइसे? अउ संस्कार ल बनाव, लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण कराव मत। एक झन उसने माता रहय, वो समूह में जुड़े रहय, समूह, ग्राम संगठन, मुड़ी ल डोलाव, सब तो पइसा निकालत हव, करजा म हमन ल बोरत हव। त गा, अउ जुड़ जन बहिनी, 2 लाख निकालते हव, जुड़ जा, तो ददा छूटही तहन। मंगल मंगल के घूमत रबे त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब ले समूह आए नी, हमर ददा मन ला सजा हो गे। लेन वो चाय बना के, वो मीटिंग हे ते हे, मैं अध्यक्ष हूँ, सब झन चल दे हे ते। ते चाहा ल बना पिए अउ मर घर में रहे रह। वो चाहा तक नहीं बनाए। त गा, चल न बहिनी, आजेच भर हमर घर रे धान ल लूबो। वहाँ मैं नहीं जाऊँ बहिनी, मैं वहाँ सचिव बने हूँ, अर्जुंदा जात हूँ ते पइसा निकाले बर। अउ ओकर मेकअप ल देखबे नी, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल। हाँ, ले बहिनी, बेडरा ल भर, वहाँ नहीं जानो बहिनी, चपरासी ल भरवात हूँ कही। अउ मेकअप ल देखबे तो कैशियर ल जा जाही। हमर गाँव में इहाँ नहीं कहूँ दाई हो, इहाँ सब पढ़े लिखे होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता बनिहार नी मिले, उसने समूह में जुड़े रहा, ओकर नानचन लइका, अउ लइका घलोक मीटिंग में लेग गे, हफ्ता पैसा जमा करत हे, दुए झन के जमा करिस तहन ओ टूरा खड़े हो गे गा, ओकर लइका, "मम्मी," कथे, "काय?" "अइसे किहिस गा।" छोटे लइका ही नहीं हो, "ले चल बेटा," कहिके लेगिस, इक्की कर वइसइस, दुए झन के जमा करिस, ओ टूरा फेर उठ गे गा, "मम्मी," कथे, "काय?" "इक्की, एके घांव नी करते दो, कहा घेरी बेरी, हाँ," अइसे किहिस गा। चल, फेर लेगिस, फेर अइसे दुए झन के जमा करिस, ओ टूरा फेर उठ गे गा। "मम्मी," कथे, "काय?" "इक्की।" गुस्सा गे ओ समूह वाली मन, "ये काबर अपन लइका ल लाने हो इहाँ, घेरी बेरी इक्की इक्की कथे तेला।" "हमर मीटिंग नी बनत हे," किहिस हो। अउ उसने किहिस त कनौट नी लागिस हो, अपन के लइका कइसनो रहा, दूसरा बोलथे त अच्छा नी लागे। कहे लगे घर में आइस त, "बेटा," कथे, "काय मम्मी?" "इक्की लागही त इक्की जाहूं कहिके झन कबे रे।" "त का कहूं मम्मी?" "गाना गाहूं कहिके कबे। नान में जानदार हूं," कहा। ओकर दई सिखोथे ओ लइका ला। "इक्की जाहूं कहिके मत कबे।" "त का कहूं?" "गाना गाहूं कहिके कबे। नान में जानदार।" "हव मम्मी," किहिस गा, है नी? बिहान दिन फेर गिन मीटिंग, हफ्ता पैसा जमा कराथे, दुए झन के जमा करिस, टूरा उठ गे। "मम्मी," कथे, "काय?" "गाना गाबो," अइसे किहिस गा। अउ गाना गाबो किहिस तहां ले चल बेटा कहिके लेगिस, लेगत रहय ते समूह वाली मन कथे, "ई कन्नी गातिस हे, हमन सुनतेन।" ओ का गाना हे ते थोरे जानत हस, ओ तो कोड वर्ड वाला गाना हे। लइका के आदत पर गे ददा, इक्की लागे तेला गाना गाबो कहा। अउ तीजा चल दिस गा, तीजा मुड़ी ला डोला, लुगरा ल कइसे मोटरा के लानथस? कइसे? अउ छोटे लइका घलोक लेगथे तीजा, वहू लइका लेग गे तीजा। ओकर नाना देखिस, खुश हो गे। "नाना जी," कथे, "आ, आ, आ भइया, आ, आ।" नाती नतरा बर सब प्रेम करथे, है नी? नड्डा बिस्कुट खवइस, लइका हो गे खुश। हाँ, खाय ल पाथे ते ओधियाथे लइका मन। रात होइस तहन कथे, "नाना," "कइसे?" "मैं तोर संग सुतहूं भई," कथे। ओकर नाना कथे, "ले भई सुत जा।" अउ ओकर दई अलग सुत गे, ये गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहां रटपटाक उठ गे ददा टूरा हा। डोकरा सुते हे, नाक बाजत हे, अब्बड़ नाक बाजथे डोकरा मन के। काबर घोला जा रथे नाक डोकरा मन के, घटारारा भरार, घटारारा भरार कहिथे, अब्बड़ नाक बाजथे। कई झन माता मन केचक देथे, "अइसे नी सुतस, घटार घटार करत, कमा धमा रहे दई, एकर घटारारा फरारा मारत रहे।" हाँ, कई झन मन तो एकर नाक में पोनी ल गोंज तो रे कथे। अरे पोनी ल गोंजबे त कति सांस लिही वो, मर हर जही ते। कइसे? अउ जवनहा मन के अटकथे, जवनहा मन के हे। अइसे कथे उंकर, काबर कार्बन आ जाथे उंकर। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुमरो नाक बाजथे। हमी मन बदनाम होबो जी। हमर सिंगल पॉइंट हे, दई मन के डबल पॉइंट। माता मन के दू किसम के बात। पहले नंबर के कइसे बाजही? सिनीपिटी, सिनीपिटी कथे त गा, दई मन के हे। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ मऊ, त कति ल हवा जही, छेका नी जथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे त गा। अउ हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डोकरा के नाक बाजत हे, ये टूरा उठ गे गा, रटपटा के, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" "आधा रात के गाना गाबे दोकहा? अभी सब झन सुते परे, बिहनिया गाबे जी," अइसे कहिके चपक के सुता दिस गा। वो का जाने वो फिल्मी गाना ल गाही किहिस होही, ये तो दूसरा वाला गाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चपक के सुता दिस, वो टूरा काला इकी लागही ते सुतही जी, नी सकिस टूरा हा। फेर उठ गे गा, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "कहाँ कहाँ दोकहा ल सुता डारे मोर संग।" "काय?" "गाना गाबो।" "त बिहनिया नी गाबे जी, अभी सब झन सुते परे हे, अउ अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ काय हो?" "अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ।" अइसे किहिस गा, "चल सुत, बिहनिया गाबे, अभी सब झन सुते परे।" वो डोकरा समझे त तो चपक के सुता दिस, नी सकिस गा टूरा। फेर एक कनी म उठ गे, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, कहाँ कहाँ?" डोकरा रटपटाक उठ गे गा, आँखी मुंदा हे। "काय रे?" "गाना गाबो।" "त अभीच गाबे जी?" "हव।" "इच कर गाबे रे?" "हव।" काबर? हव ल घलोक जोर से नी कहा, काबर एती प्रेशर रहा। इच कर ले कहा हे, "अभीच गाबे रे?" "हव।" से कहे, "इच कर गाबे रे?" "हव।" "ले त मोर कान में फुसुर फुसुर गा," किहिस गा। वो तो लइका ल जोर से लागत रहा दादा। "ये का हे?" कथे, "ई तो गाना हे।" "कोन बताइस रे?" "हमर मम्मी।" उसने ज्ञान में आगी लग जाए किहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। सबला ताली बजाना हे। हव, अभी सबो घर सगा सोदर आए हे। कइसे? त नाना मन संभल के रहव। तोर संग सुतहूं नाना किहिस, नहीं, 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 नहीं सुताहूं। तो वो उधर जाए सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 बुरी आदत सुधार के रखना हे। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता हरनी गर्भवती हे, समय बीते लगे, 7 महीना म सधौरी, 8 महीना, 9 महीना, 9 महीना म आ जही, 10 महीना होगे। अब कई झन 10वां म आथे, 11 महीना होगे, ओ एको महीना ल भुला गे होबे, 12 महीना होगे, साल भर, 2 साल, 3 साल। गांव के मन कथे, "गर्भवती नहीं बहिनी, एला केछुआ जार होय तइसे लागथे, पलटही तहन मरही," कहाथे। देख, 9 महीना, 10 महीना म आ जाथे, वह 2-2, 3-3 साल ले गर्भवती। हाँ, दुख होगे गा अरनी ल, प्रभु, का दुख ला धरा दे, मोर जीवन समाप्त हो जही, कइसे करांव? 1 साल, 2 साल थोरे वो, 11 साल, 11 महीना बीत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 11 साल, 11 महीना बीत गे, अउ 11 साल के लइका गर्भ में, कइसे? 9 महीना, 10 महीना के लइका तो निभे नी धरे, ऑपरेशन के जरूरत पड़ जाथे। अउ 11 साल, 11 महीना के लइका, वो महतारी के प्राण कहाँ रहिस होही? कइसे? 9 महीना, 10 महीना के गर्भवती रथे ते माता मन तो अइसन नहीं, अरे, नी सकन बहिनी कहत रथे। कइसे? पहिली के माता मन नौ लइका, 10 लइका के महतारी गा। हौ, नौ लइका, 10 लइका। अउ अभी लो डोकरी मन बासी खात। हमन सब गरम गरम खा के फोसवा हो गे। उन बासी खा के जोरदार हे, ठोस। प्रेम से बोल दो। वो दारी डॉक्टरी मुलाजा नहीं ना, हॉस्पिटल नहीं ना, रोड नहीं, लेकिन भगवान के कृपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरनी माता 11 साल 11 महीना गर्भ में हे, खटिया में परे हे गा। व्यास ला दुख हो गे, हे भगवान, ये तो मोर पत्नी के प्राण निकल जाही, ये तिलछुल टरत नहीं हे, न लइका प्रसवात नहीं हे, कइसे करांव? अब मैं कहूं त नहीं टरे त्रिशूल ह, तब कइसे? वो त्रिशूल भेजे हे, तेकरे कर जात हंव किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब व्यास नारायण कैलाश पर्वत चले लग गे भोलेनाथ करा निवेदन करे ला, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कर पहुंच गे, हर हर महादेव। कथे, "आव, आव व्यास, आव।" कइसे आय? का बतांव महाराज, का दुख ल धरा दे, मोर पत्नी मर जही, प्राण निकल जही, वो तिलछुल टरत नहीं हे, न प्रसवात नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, "ले, ले, ले, बला देथंव।" तब पिनाक ल आज्ञा दे लगे, "रे पिनाक, वापस आ जा कैलाश।" तब तो पिनाक त्रिशूल वापस आइस, अइस अउ कहे लगे, "काबर बला ले गा? बिना मर्डर करे नहीं आ रहे हूँ," कहा। पिनाक त्रिशूल ल कथे, "तोर असन 50 ठन तिलछुल जही नी, ओला मारे नी सके।" त तिही त मारे बर भेजे रहे महाराज। कथे, "बेटा, अमर कथा सुने ते मरही, मिट्ठू तन में दुनिया के उद्धार नी कर सके कहिके लीला करे बर भेजे रहे हूँ। सबले उत्तम तन कथे तने मानव तन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानव तन ले उत्तम तन नहीं हे ये। एकरे सेती ओला मानव तन धारण करवाए बर भेजे रहे। हाँ, अमर कथा सुने ते मरही जी। ये जा, जा व्यास नारायण, प्रसव आ जाही। त 11 साल 11 महीना के लइका कइसे प्रसव आय? पूरा पूरा 12 साल हो गे। अब 12 साल होइस तब व्यास नारायण कथे, "मोर पत्नी नी बांचय।" तब कइसे? देवलोक के डॉक्टर ल बलइस ओह। कोन ला? अश्वनी कुमार। ये अश्वनी अउ कुमार कोन हे? सूर्य देवता के बेटा हे। सूर्य देवता के तीन पत्नी, एक झन के नाम संज्ञा, अउ संज्ञा गर्भ से शनि देवता जनम ले, छाया गर्भ से यमराज अउ यमुना मैया जनम ले। भाई दूज मानथन नी, यमुना मैया उही दिन राखी बांधथे, कोन ला? यमराज ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बड़वा नाम के स्त्री रहिसे, हाँ, तेकर से दो पुत्र होइस, एक के नाम अश्वनी, एक के नाम कुमार। अलग-अलग हे ओमन, अश्वनी कुमार कबे त एके सही लागथे, लेकिन अलग-अलग हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो अश्वनी कुमार मन ला बलाए लग गे। अश्वनी कुमार, अश्वनी कुमार, अउ तुरा चले आना, तुरा चले आना। तुरंत आकर, तुरंत आकर ऑपरेशन कर जाना, ऑपरेशन कर जाना। तुरंत आकर, तुरंत आकर ऑपरेशन कर जाना, ऑपरेशन कर जाना। फुलवारी लगे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। चंपा चमेली दूध मोंगरा हे, चंपा चमेली दूध मोंगरा हे, ओरी ओर वो, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अश्वनी कुमार मन प्रगट होगे। प्रणाम देव, कइसे बलाए हो महात्मा? कहे लगे, देख ना भइया, 12 साल होगे, गर्भवती हे, हे नी? एला ऑपरेशन कर देतेव, त अइसने केस तो कभू नइ देखे हन गा, हे नी? अरे कइसनो करो भइया, प्राण ला बचाव। कमंडल के जल निकालिन अउ अरनी मैया छीत दिन गा, बेहोश होगे, गर्भ ल ऑपरेशन कर दिन, निकाल दिन लइका ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे ऑपरेशन करिस तब अरनी मैया, हाँ, उठिस तब कहे लगे व्यास नारायण, काय काय खाही? नियम विधि बताव कथे, मनमाने रायता खवा, कहीं नइ होय किहिस। देवता के ऑपरेशन करे, आजकल डॉक्टर मन के थोरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए लइका बइठे रहय, हाँ, जइसे हवा धरती परिस नहीं, उठ गे गा, अउ नार फूल ओरमे रहय ते सट ले टांग डारिस हो। अब प्रणाम माता जी, प्रणाम पिताजी, अब मोला आज्ञा दो, मैं तपस्या करे बर जाहूं किहिस गा। वो अमर कथा सुने हे, बैरागी हे, तब तो रोए लग गे अरनी मैया, बेटा, 12-12 साल ले मोर गर्भ म रहे रे, दुनिया कम से कम जाने मोर बेटा हे कहिके, नामकरण होत ले त रुक जा बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कतको बड़ महान पुरुष बन जा, जे माता पिता के आशीर्वाद नइ लिस, ओकर कहना ल नइ मानिस नी, त समझ जाओ बेटा के जीवन उद्धार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिया राम राम राम, राजा राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नामकरण करे बर सब संत महात्मा मन ल निमंत्रण दे हे। शिव जी अउ पार्वती कर पहुंच गे भोलेनाथ, आपे के श्रीमुख से मोर पुत्र के नामकरण होही। कथे, ले ठीक हे भाई, आ जाबो। सब संत मन आथे व्यास नारायण के आश्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। तोला का होगे? भजन लागही ना, सब ला ताली बजाना। तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम। मोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे मानुष तन चोला रे, तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। संत मन भजन करत करत आथे, हे नी, शिव जी अउ पार्वती नादिया बइला म बइठ के आए लग गे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, सब दर्शन करे त शिव जी आइस, अउ जइसे आइस ना, त व्यास नारायण अरनी प्रणाम करे लगे, प्रणाम प्रभु। वो लइका बइठे रहय, नेरवा ल टांगे रहय ते, हे नी, 12 साल के लइका हे। हाँ, नेरवा ल अपन नार फूल ल खांध में टांग डारे। अउ वही सब प्रणाम करे लगे, प्रणाम प्रभु। व्यास नारायण कथे, इही लइका तोय महाराज, 12 साल में जनम लिसे, हे नी, एकरे नामकरण करना हे। अब पार्वती ल पाँव परिस, पार्वती कथे, खुश रह बेटा, दुनिया ल सुख देबे जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया ल सुख देबे, अउ सुख देबे कही त शिव जी कथे, व्यास नारायण, सुख के अंडा से एकर उत्पत्ति होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुख मतलब मिट्ठू, कइसे? मिट्ठू ल सुख कथे। अउ राम कथा से एकर उत्पत्ति होइस, भगवान की कृपा से अमर कथा सुनिस हे, हे नी? अब ए घोलहा अंडा म जीव पर गे, सुख के अंडा से उत्पत्ति होय। अउ पार्वती कथे, जा दुनिया ल सुख देबे कहिके, त एकर अलग अउ का नाम धरहूं भई? ये लइका के नाम, एकर नाम सुखदेव जी होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम सुखदेव जी होही। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका के नाम सुखदेव होही, दुखदेव नहीं। कइसे? कई झन लइका मन दई महतारी ल दुख देथे, त उसन लइका नहीं भई, सुखदेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तोर कर्म से माता पिता ल दुख होगे त फेर पुत्र का काम के? पुत्र हो तो राम जैसे 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे। दई ददा ला खांध में बइठार के वो चारों धाम घुमाए हे। एक पुत्र हे बालक ध्रुव, बाल योगी कहाए हे। परम परमात्मा के पूजन करके अवांचल पद ला पाए हे। एक पुत्र हे भक्त प्रहलाद, राम नाम गुण गाए हे। ऋषि मुनि के हित के खातिर अपन ददा ल घलोक बिसराए हे। हे नी? अइसने पिता नहीं चाहिए महाराज। अब ते पिता मिल गे ते अब अधर्मी ल का करंव? देख, त पुत्र हो तो श्रवण जइसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जइसे पुत्र हो। उत्ते शादी हो कइसे? रात के कही दिन के राजा बनाबो तोला कहिके। कइसे? हाँ, एके कनी बीती तहन तो ते बनवास जागा कही दिन ओला। नावा नेवा नी सीता जी आ। कइसे? अउ जनक ला का वचन दे रहिस सीता जी ला नानी? हाँ, त दशरथ ला कही, देख भई, मोर लइका कहीं नहीं जाने, हे नी, सुकुमारी हे। तब जनक ला कथे, समधी महाराज, दशरथ कहाथे, दिया के बाती ल बदल दे नी कहा, बहू ला कहाथे, या, वो बहू आहे ते काम बूता करही तो दिया के बाती ल झन बदलही। बचन देत ह तहू में थोड़ा, हाँ, सोच समझ के दे लाग। रघुकुल रीति सदा चली आई, अउ प्राण जाए पर बचन न जाई। भले मोर प्राण चल दिही ददा, हे नी, श्रम में मर गे। नानमुन बात हे, बहू ल का केहे वो जनक करा, बहू ला दिया के बाती ल बदल दे कहिके नी कहंव कहा, त दिया के बारे बर तो बहू आहे का? कइसे? अई डेरोठी म दिया बरई आगे दई कथन नी, हैं? अब दिया के बाती ल बदल दे नी कहंव। नानमुन बचन हे। अउ होते साठ, आते साठ का कि 14 बरस बनवास जाव कि। अइसे? वो तो वो भभक गे दिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बचन घलोक देत हव तो बने देव। काबर बेटी जात हे, बहू जात हे, त हम सुख करबो कहिके बहू नाने हन का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो का काम के हमर सेवाच नी करी, हे नी? पुत्र बने हव, अउ परिवार हे तब ओकरे बर दादा सुमति राखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम से कम ओकर सेवा करे का अवसर बनय। प्रेम से बोल दुर्गा। हमन मन दुर्भाग्य आदमी हन हमन, जे माता पिता बचपने में बीत गे। कइसे? अउ जेकर माता पिता हे, हो के रहते हुए सेवा नइ करे नहीं, त ये सबले बड़े दुख के बात। हमर माता पिता बीतिस ते त हमन ला आशीर्वाद दिस कि जा बेटा, सेवा करे, हे नी? खटिया में परे रहिते महीना दिन ले। अब हमर तो अउ पार्ट में नइ हे बहिनी, अउ कतको हे कका बड़ा वाला, लेकिन पार्ट में हमन दुए भइया न। त महतारी पर गे तब, हे नी, खटिया में परे हे त नहवाना, खोराना, हर चीज के व्यवस्था। त रोय हमर माँ, बेटा, तुमन मोर सब शरीर ला साफ कर, त ते हमन ला साफ करे त तोला नइ करबोन वो? रोय, आशीर्वाद दिस, उही सेवा करेन ते आज हमन ला फूलत हे, अउ दूधे खात हन, दूधे अचोत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त माता पिता के चरण में स्वर्ग हे दादा, ते कतको बड़े बन जा, लेकिन माता पिता के सेवा नइ करे नी, त समझ जा जी, गड़बड़ हे। मैं बताएंव का, एक झन लइका काम करे, तीच ला गारी दे कहिके, त प्रेम रथे तेला गारी देथे आदमी, अउ तोला काकरो से कोई मतलबे नइ हे, तेला कहीं बोलही, वो कहीं करे, यार मैं नइ बोलंव भइया ओला। काबर आत्मा से निकल गे ना। अब आत्मा में विश्वास हे, हाँ, ये मोर पुत्र हे, ये मोर बहू हे, तब उही ल ओह दबोचही, अब गारी दिही, अइसे क्यों नइ करते? प्रेम हे ओला। दूसरा के बहू ल हमन कहि देबो का, आज कथा बोले ल आए ते? तोला कबो का लाल भाजी आ जाओ खाना पड़ही कहिके? नइ कहन। काबर हमर अधिकार नइ हे, वो तोर घर वाला भले बोल दिही, हे नी? लेकिन भाई दूसरा ल थोरे बोलबे, त प्रेम, परिवार में प्रेम होना जरूरी हे। अउ सबसे बड़े प्रेम, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ प्रेम नइ हे त भगवान नइ रहय ना। दुर्योधन किहिस कन्हैया, ते शांति दूत के बन के आय हस, अच्छा करे आय ते, सुई के नोक के बरोबर नइ देंव, लेकिन राजा मन कइसे खाथन तेला हमर घर खाबे किहिस हो। राजा मन कइसे खाथन ना, तेला हमर घर खाबे। भगवान कथे अहंकारी घर में भोजन नइ पांव भइया, मोला भूखे नइ हे, काला खांव। अउ कन्हैया ल भूख लागत रहय, चल दिस कहाँ? विदुरानी घर। हाँ, काकी, भात होही दे, मोला कहीं होही दे भाई, भूख लागत। नहात रहय ते छोड़िस, बिहान दिन के गेलगेलहा केरा परे रहय गा, फोकला सहारा म रथे केरा। नानिस ओला, अउ भगवान आघू म बइठे सुध बुध रही जी, वो तो भगवान ला देखत हे, केरा ल अइसे नीचे, वो गलगल हे, तरी डहर बोहा जाय। अइसे दे, त फोकला ल खाय। भगवान कथे, गड़बड़ हे ददा। तो गुदा तरी डहर गिर गे, प्रेम से फोकला ल खाइस, ओतकी जुवार विदुर आ गे, ए पगली, केरा ल खवाय बे, फोकला ल खवाय, हम का जानन दई कि ले मैं खवात हों किहिस, वो नी छीस, भगवान ला देखही ते नी मोहाही गा। त गा, भगवान भले कन्हैया अब्बड़ करिया रिहिसे, हाँ, लेकिन काले हैं क्या हुआ, दिल वाले हैं किहिस। जेती जाय तेती छोकरी मोहा जाय ओकर बर गा, भगवान बर, हैं? 16,108, एके झन मोहा गे, एके घांव, भौमासुर के ल मारिस तहन, हमन नी जान गा, हमन तोरेच बर जाबोन किहिस। अउ तोला बनाना पड़ही हमन ला। भगवान फंस गे, कहाँ जंजाल में आ गे हम। मैं एके दू झन के फेरा लवली मारत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं खवाहूं किहिस, ओ केरा ल नी छीस गा, गलगल वहू तरी डहर उतर गे। तो नइ छे केरा, पानी बरोबर। अब फोकला ल दिस, भगवान कथे, बोहनी छ बिगड़े हे ते, अउ अब का हो, पाछू का ठिकाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साग ल अउ खाइस त गा, हे नी? भगवान वो बिहान दिन के बासी साग ल खाइस हो, लेकिन दुर्योधन के मेवा ल त्याग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, हे नी? दुर्योधन के मेवा त्यागे, दुर्योधन के मेवा त्यागे, दुर्योधन के मेवा त्यागे, दुर्योधन के मेवा त्यागे, साग विदुर घर खाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। हाँ, माता जी मन के ओर से द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर भगवान त्याग दिस ओला, काबर? हाँ, प्रेम नी रिहिस ओकर में, हे नी? का का ल खाइस, सबरी जूठा बोइर ल खा दिस। सबरी के बेर सुदामा के तातू रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के तातू रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के तातू रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के तातू रुचि मुचि भोग लगाए प्रभु। दुर्योधन के मेवा त्यागे, दुर्योधन के मेवा त्यागे, दुर्योधन के मेवा त्यागे, दुर्योधन के मेवा त्यागे। साग विदुर घर खाए हो राम, साग विदुर घर खाए हो राम, साग विदुर घर खाए हो राम, साग विदुर घर खाए हो राम। छूटन दे कारी पछीना ला मोर भैया, राम राम शरीर में भीनन दे ना। छूटन दे कारी पछीना ला मोर भैया, राम राम शरीर में भीनन देना। छूटन दे कारी पसीना ला मोर भैया, राम राम शरीर में भीनन देना। छूटन दे कारी पसीना ला मोर भैया, राम राम शरीर में भीनन देना। राम राम शरीर में भीनन देना। ताली ल बजान वो, तब ये मन कही, दिन ना, दिन ना, दिन ना, फक कही। त उसने बात हे वो। त राम राम शरीर में भीगन देना। राम राम शरीर में भीगन देना। राम राम शरीर में भीगन देना। वो डहर के काकरो घर वाला के नाम रामलाल हे का? त तुमन कान नी भजाव दाई हो, भजे लागही। हे नी, सब ला ताली बजाना हे। तब, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कान्हा my dear मस्ताना। ले जाति बिराती ठोक देवा बने। तब कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुखदेव महाराज के नाम पड़ गे। हाँ, सुख मतलब मिट्ठू। हाँ, जा दुनिया ल सुख देबे बेटा। ए व्यास नारायण कथे, अउ दुनिया में नाम कमाबे त अइसने थोरे, वेद पुराण के ज्ञाता बन। 18,000 श्लोक ल मुखाग्र करवा दिस। वो बोलइया उसने अउ ग्रहण करइया उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सबके ज्ञाता बन गे दादा। अब वेद पुराण के ज्ञाता बनी तब निकल गे घर ले, बैरागी बन के वेद के पाठन करत रहा, चलत हे, हे नी? हाँ, सिया राम मैं सब जग जानी, अंग में वस्त्र नहीं है। हाँ, दिगंबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही जैन धर्म वाला मन मानथे दिगंबर जैन आश्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे सब ला एक बरोबर समझही तिही हा दिगंबर रहि सकथे। अब माया में फंसे हे ते कहाँ दिगंबर? ये दे स्त्री, ये दे पुरुष हे, ये दे छोकरी, ये दे छोकरा हे, ये नी रह सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही श्लोक ला गात गात दुनिया में भगवान के कथा होत हे। एला व्यास गद्दी कथे, अउ बोलने वाला सुखदेव हरे, अउ काकरो में पावर नहीं हे। उही रामायण बोलत हे, उही भागवत बोलत हे, हे नी? उही हा गीता बोलत हे, जतका भी हे सब ला उही सुखदेव बोलइया हे। अउ सुखदेव कोन हे? शिव जी के अंश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बड़ा भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहे कि आपो घर में पुत्र हो तो सुखदेव बरोबर, दुखदेवा नहीं बाबा, सुखदेवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटा हो तो श्रवण बरोबर हो, बेटी हो तो सीता सही, रुक्मणी सही, हे नी, गुणवती हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आरती के तैयारी कर लो। ओकर बाद आरती जजमान मन के द्वारा चढ़ोतरी, ओकर बाद आप मन चढ़ोतरी अपन मन इच्छा कर सकते हो। ग्रामवासी बाहर से आए हे ते मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंधी अंधा के बेटा श्रवण कुमार, धोखा से मारे रे ओला दशरथ हा बान। अंधी अंधा रोए दिन रात बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा के बेटा श्रवण कुमार, धोखा से मारे रे ओला दशरथ हा बान। अंधी अंधा रोए दिन रात बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात बेटा। बेटा सरवन कुमार। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। एक तुमा पानी के खातिर बर बेटा जाके ते प्राण ला गंवाए। एक तुमा पानी के खातिर बर बेटा जाके ते प्राण ला गंवाए। कहाँ खोजों लाला प्राण आधार, कहाँ खोजों हीरा रे मोर सरवन कुमार। अंधी अंधा रोए दिन रात बेटा सरवन कुमार। अंधी अंधा रोए दिन रात बेटा सरवन कुमार। हो अंधी अंधा रोए दिन रात बेटा सरवन कुमार। अंधी अंधा रोए दिन रात बेटा सरवन कुमार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो ये भाव से कथा ल रखे रहेन कि आपो मन के पुत्र हो तो सुखदेव जैसे, दुखदेवा नहीं हे बाबा, सुखदेवा पुत्र हो। एमे संस्कार हे कथा में, ओकरे बर तो कथा होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।